अभी तक सारा दूध लेवे ना कबे से हम गाय तू के बैठल बनी आई तो कहीं नु हमरा के पानी फेट के दूध देता। अरे सर जब नीरव दूध लेवे के बताऊ सके रहा है कि तोरे खातिर बैठल यार हमरा काम धंधा नहीं के जाता नहीं अपने सरबा के दूध लो खोता के घरे लेके जाई कहो के का दूध दे दो ए मर के कबे ला कहां रखता के ताकत हम भोर गइल कबे बैठल। अरे रात भर लेडीज के ना देख ले बनी ऊँघी लगा तो अभी तक देखा तो अभी का ऊँघी टूटा है अभी। आ रात भर लेडीज से देखो मगु के ना भेजल दूध वाले वाला ना दे दो अब काम से लेट ना टाइम पे आई हम लो दूध हम पानी फेट ले बड़ा का हो पानी का के नीरव दूध देता है के पानी फेट के हम दूध देता नहीं में खाली पानी फेट के हितवा देता टे 4 दिन पहले ही पैसा लेवे आ जाता घरे दौ के दुआरी पे का करत रे काका लौकत नहीं के का करत इन दिन है मखिया में मतिया पिन पर गुल का तो मत किसिया तरह का खाती झट से बोलो जन काम बा हमरा भी टाइम नहीं के ढे दूध ले के कैसे देता रहो 50 रुपए लीटर ला 40 के दूध मिले तार 50 दूध ना ना जहां तक 40 मिनट में ले लियो जा ना ठीक बा मत 40 दूध कोई ना ले ऑयला नहीं सस्ता दूध लेवे खातिर केने बाड़ू हो बोली जी अरे तन दूधाओ लेवो गरम करके तनी पीही तनी खट खाव तनी बधारी ले एक जन आइल रहे उनके के बेच देनी कैसे रुपए 30 के दे देनी आ ये भोसड़ी हम 50 रुपए लीटर दूध बेचत एक जना के 40 के कहते गुंडा देते कैसे दे देले 30 के तो गाड़ी काहे देता नहीं चल जो भाग घर में ओ इनी बधारी ले खट के भोसड़ी हमर माथा खराब कर रख 30 रुपए लीटर दूध बेच के